हरेली तिहार मउहा के झार, बस्ती बांधे बइगा। हरेली तिहार मउहा के झार, बस्ती बांधे बइगा। हरियर हे हरेली तिहार, गेड़ी नांगर बइला। हरियर हे हरेली तिहार, गेड़ी नांगर बइला। अरे गेड़ी नांगर बइला, गेड़ी नांगर बइला। त जय जोहार संगवारी हो, आज हे हरेली तिहार। त आप सब्बो झन ला मोर तरफ से हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो, ढेर सारी शुभकामनाएं। त संगवारी हो, भगवान की कृपा से, ईश्वर की कृपा से ये हरियर डारा के जैसे सबकी जिंदगी हरी भरी रहे, है ना? सबके घर में धन धान्य के भंडार भरे रहे, सबके खेती बाड़ी अच्छा रहे, खूब खूब धान पान हो, है ना? त संगवारी हो, आप मन, आशा करत हो कि सब अच्छा अच्छा हो ना। आप मन के स्वागत है मोर नया ब्लॉग वीडियो में। त मैं भी मस्त हूँ, स्वस्थ हूँ। ये देखो, घड़ी में 7 बज गए है और मैं अभी वीडियो शूट करत हूँ, काबर कि दिन भर आंगनबाड़ी के बहुत सारा काम करे हूँ ऑनलाइन वाले, और मोला अभी टाइम मिलत है, त मैं ह ना अभी रोटी पीठा बनाहूँ, है ना। त का का रोटी पीठा बनाहूँ, तेला आप मन देखू और ब्लॉग में बने रहू। और संगवारी हो, आप मन से रिक्वेस्ट है कि चैनल में नवा हो, प्लीज सब्सक्राइब कर लू, वीडियो लाइक कर दू, वीडियो ला अंत तक देखू, है ना, ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, रोटी पीठा बनाए के कड़ी में अब मैं ह बनाहूँ बेसन के होटल भजिया। त संगवारी हो, देखो, ए ले ले हूँ बेसन, ए देखो, चम्मच भर के छोटे टीस्पून, 1 टीस्पून चावल के आटा ले ले हूँ। काबर डाले से, जेमन नहीं डालो ना, तो एक कनिक डाल के देखना बेसन में, आप मन ला मजा आ जाने वाला है खा के, है ना। और एमा डाल दूँ ये हरी मिर्ची ला, जैसे डाल दूँ एदे एक कन अजवाइन चुटकी भर, स्वाद अनुसार नमक डाल दूँ। ये हे प्याज, ये लच्छेदार प्याज काटे हूँ, ये लच्छेदार प्याज काटे हूँ, तेला ना ये ऐसे ऐसे पूरा अलग अलग कर लेत हूँ, एक ठन ला एमा डाल दूँ, ये ऐसे पूरा प्याज ला डाल देना है, मैश कर लेना है, मिला लेना है अच्छा हो ना, तो प्याज ना पानी छोड़थे। और प्याज में नमक ऊपर से और डाले रहे हूँ, तब पानी छोड़त हे, देख सकते हैं। कंसिस्टेंसी रखना है, है ना। और ये ह तो बढ़िया से मस्त बेसन के घोल ह भजिया बनाए बर एकदम रेडी हो गए, है ना। त संगवारी हो, एला ढक के ना 5 मिनट के लिए रेस्ट करे बर छोड़ देना है। तो से देखो, सोहारी बर ना आटा गूंथ डरे हूँ। अउ एला ना 10 मिनट के लिए ऐसे ही ढक के रख देना है, तब बनाहूँ सोहारी, अच्छा बनही मस्त से। त आप मन ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, कढ़ाई गरम हो गए, एमा डाल देथों एक कन घी हल्का से, और एमा डाल देथों सेवई ला। गोल्डन ब्राउन होने तक सेक लेथों बढ़िया से। ये तो भुना गे मस्त से सेवई ह। त संगवारी हो, कुछ कम 1 लीटर दूध ले ले हूँ और एला अच्छे से खौला लेथों बढ़िया से, है ना। ये जब तक ना दूध ह डबकत हे, तब तक एक ड्राई फ्रूट ले ले हूँ, काजू और ये हे इलायची। एला मस्त से इलायची ला बारीक से पीस लेथों, कूट। और ये दे काजू ला काट ले हूँ। त संगवारी हो, यहाँ देखो दूध भी बढ़िया से डबकत हे मस्त से ना। ये दे शक्कर डाल देथों अपने टेस्ट के अकॉर्डिंग जी। तेमा ये दे इलायची पाउडर ला डाल देथों। और ये सेवई ला एमा डाल देना है। अब यहाँ गैस ला ना एकदम लो फ्लेम में रखना है और एला सेवई ल पकने देना है। और ये ड्राई फ्रूट जो है ना, काजू, मोला काजू बस अच्छा लगथे भाई, एला डाल दे हूँ मैं आँच में, लो फ्लेम में। त संगवारी हो, जब तक वो सेवई पकत ना, तब तक ये सोहारी ला मस्त से बना लेथों। आटा ला दोबारा से ना अच्छा से सान लेना है। त संगवारी हो, फिर से ना दोबारा से अच्छा से मसल मसल के सान ले हूँ और बढ़िया से ऐसे गोल गोल ना लोई बना लेथों। ऐसे कबो। त संगवारी हो, पूरा ना देखो लोई बना ले हूँ आटा ला, फटाफट से बेल हूँ। व्लॉग में बने रहू। त संगवारी हो, एदे बेलत हों सोहारी ला, अउ मैं एकदम पतला पतला नी बनाओं। ये देखो एकर कंसिस्टेंसी। त चलो सब्बो सोहारी ल बना लेथों, त देखाहूँ अपन। त संगवारी हो, ए डहार देखो हमर सेवई भी बन के बढ़िया से रेडी हो गए हे, गढ़ा गे मस्त से। यही कंसिस्टेंसी चाहिए। देख सकथो सब्बो सोहारी ला एदे बेल ले हूँ। चलो मोर किचन में एला लेथों, मस्त से गरम होन देथों। अच्छा, देखो मस्त से फूल गए हे। जैसे पलट देथे। इसमें फूले फूले सोहारी मस्त लगथे। त संगवारी हो, देख सकथो सोहारी ह तो बन गे हे। संगवारी हो, एला रेस्ट करे बर छोड़ दे रहे हों और देखो मस्त से सेट हो गए बढ़िया से। ये देखो कितना सॉफ्ट। चलो, त संगवारी हो, देखो भजिया पूरा बन गे हे। छोटे झारा ल धरे हों ना बिचला। त ये देखो मस्त सोहारी भजिया बन गे हे। और ये देखो एकदम पानी असन दिखत रहिस ना, ते मस्त गाढ़ा हो गे हे अतकेपन। ये देखो संगवारी हो, हरेली तिहार के रोटी के थारी ह एकदम रेडी हो गे हे। त संगवारी हो, मोर मिस्टर ह खाना खाए बर बैठ गे हे। अब्बड़ बेर हो गे, भूख लगत हे। ये देखा, चल त संगवारी, खा के बता कैसे रखे आज के थाली ह। देखो, त जय जोहार संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। देखो, छत्तीसगढ़ी थाली में हर तिहार के दिन का रोटी रांधे हों, ये दे भजिया, सोहारी, सेवई, और ये दे एक ठन साग रांधे हों, कढ़ी साग, और ये दे सलाद। त कैसे संगवारी, कैसे हो रखे आज के थाली ह? एक नंबर। त हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई देना संगवारी मन ला। हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। खात हे संगवारी, आप मन भी आ जाना खाना खाए बर। अब भूख लागत हे, चलो महू अपन बर थाली निकालहूँ। त ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, देख सकथो, सीजी स्टाइल के सुपर टेस्टी हरेली स्पेशल थाली बन के रेडी हो गए हे। देखो मस्त से। त संगवारी, मैं ज़्यादा कुछ नहीं बनाए हूँ, पूड़ी, भजिया और एदे साग बनाए हूँ एक ठन, और बनाए हूँ एदे सेवई। त संगवारी हो, आज के छत्तीसगढ़ स्पेशल हरेली तिहार वाले थाली आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके बताना। एकदम सिंपल से बनाए हूँ, शायद आप मन ला पसंद आए। तो अच्छा लगिस होही ना, तो प्लीज वीडियो ला लाइक कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लू और वीडियो ला अंत तक देखू, है ना। और एक बार आप मन ऐसे सिंपल से थाली ट्राई करके देखना, आप मन ला खाए में मजा आ जाही। और कौन कौन ला सेवई खाना पसंद आथे, कमेंट करके बताना। त संगवारी हो, लो मोर तरफ से आप मन भी मुंह मीठा कर लो हरेली तिहार के सेती। और आप सब्बो झन ला हैप्पी हरेली तिहार। त संगवारी हो, मिलहूँ अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी हो, बाय बाय।